मन म बांध के राखे हावंव ओ। गोरी तोर बर दू ठन बात। ए मन म बांध के राखे हावंव ओ, गोरी तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हावंव गा, बइहा तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हावंव ओ, गोरी तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हावंव गा, राजा तोर बर दू ठन बात। सोचे हूँ बताहूँ तोला, सोचे हूँ बताहूँ तोला, होवय नहीं मुलाकात। राजा तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हावंव ओ, गोरी तोर बर दू ठन बात। मन म बांध के राखे हावंव गा, राजा तोर बर दू ठन बात। Bye बेटा, bye bye, I love you, bye. अरे, दरवाजा बंद है और कहाँ चले गए हैं? ए गुड्डू। काय भैया? तोर भाभी देखे हस? हाँ। कहाँ है? नहीं जानो। जय राम जी की। जोहार ले, जोहार ले। बड़ा खतरनाक है। अरे कति घूमे, कति घूमे चल दिस गए है। हेलो, ए, दरवाजा खोलबे कि कहीं? भीम, भीम, जा कहीं भी हो। Hello, hello. Hello, सब तो ठीक है? Hello, hello, hello. ले भला, देख ले बहिनी, हमर दीपक के पापा ला, क्योंकि हमरा तरी पूजा करे जात हो, बरसात खा जात हो, कहिके बिहनिया ले निकले हे, हैं? कभी मैं लोगन के जात ओकर नौकरानी हो या ओकर पाछू पाछू घुमात रहूं, तेकर टार दे, ओकर चक्कर ला मोर घर के काम बुता देखो, ते काम है गाँव की। राम, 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 राम। जोहार ले। कस वो? तोला मैं पूछथों, ते कनी चेत नौकरानी बना डारे मोला? मतलब? हैं? बिहनिया के निकले हस दई नाश्ता ला करके, हैं? अतका रात अभी तक गली गली तोला खोजत हों। मोला खोजत हस? हाँ त? बढ़िया करथस। मैं छोटे लइका हूँ, तोर घर के दरवाजा ल नहीं चिन्हे हूँ मैं। ए, मोला खोजल नहीं जा, तोर जौहरिया ल खोजल गे रहिते हैं। दरवाजा बंद करके ते एती ओती घूमे ल जाथस अउ नखरा करथस। तोला मैं पूछथों, कोन हे मोर जहुरिया? कोन हे मोर जहुरिया, पहली बता। तो मैं चार झन सन बैठने वाला, उठने वाला, तैं काबर मोला खोजे ल निकलथस? हैं? का मैं घर ल भुला जाहूं का? हैं? अउ तैं मोला दिन मान खोजबे, रात के मत खोजबे। काबर? काबर नहीं खोजूं? रात के मैं ह सीतहा चारा चरे बर। चल आ तू घर। चल घर तन चल। माँ। ओ दे बाँ करत हे, बछरू आगे वो। माँ। ओ दे गेरवा ल छटका दे वो, कोठा म ओइलही। आवाज ला कनी अलग ले परख ले त गोठियाबे। कैसे? लइका ह आगे दई। हैं? लइका ह आगे वो। लइका आगे? कहाँ रे? निच्चट नी शरमाए वो तो। लइका आगे तो दरवाजा ल खोले बर छोड़ दे, मोर लइका आगे हो। मैं के खोलत हूँ दरवाजा ला। दीपक, आगे बेटा। प्रणाम माँ। खुशी रह रे, खुशी रह मोर लाल, खुशी रह बेटा, गौ की। ए, प्रणाम के औलाद। का होगे बाबूजी? तैं मोला ये बता, हाँ? कौन सी कॉलेज में भैंसी भैंसा चराथे रे? तोला कोन कथे का कॉलेज में कोई भैंसी भैंसा चराही? त तैं कॉलेज जाथस कि गोबर में सुते ल जाथस? का होगे तुम्हें? कैसे तोर कपड़ा गंदा है रे? तोर कपड़ा कैसे गंदा है? माँ। हैं? माँ। ये देख लो, वो अतकेच कहाथों, ततके में मोह, मोह, महापुरुष कहाथे। अरे, एक झन बेटा हे कहिके सात जोड़ी कपड़ा ला एक दिन में बदलथस। का तोर मम्मी कमा के रखे हे रे? हैं? अस मार मारहूं तोर। माँ। हाँ बेटा। ई कपड़ा काबर गंदा होइस हे बताओं? काबर गंदा होइस हे? आज मोर स्कूल में प्रतियोगिता रहिस हे। तोर स्कूल में गीता हा रहिस हे त मोर करा शांति ल नी भेज दे रहते बेटा। ओमे में हा भाग ले रहेंव। एको भाग मोरो बर झोंका दे रहते। काय समझत हंव मैं? सही समझत हंव मैं? हाँ, तैं नी समझस मोर का बात ला। हेलो। मोर लइका बोलत हे, तेकर मतलब का समझत हस तें? तें का मतलब समझत हस? चक चक कैंची असन काटत रहत मोला, अच्छा लागथे तोर गोठ हा। दीपक। माँ। का के प्रतियोगिता रहिस बेटा, का में भाग ले तेला बता। का के रहिस प्रतियोगिता बताओं माँ? हाँ बेटा। आज मोर स्कूल में कबड्डी के रहिस माँ। आई, दीपक के पापा। का हे? कबड्डी के प्रतियोगिता रहिस का वो, गाँव की? तोर ह बढ़िया बनथे वो, भैंसा के पूछी कस लझरंग ले। आई, तोला सुरता हे, तोला याद हे? देख कैसे सुरता दिलाथे, देखत हस? हम दोनों एक गांव के हन, छोटे छोटे रहेन त गुरुजी ह कहे टाइम पास के लिए कबड्डी खिलवाए गा। कतको बेरा जावंव, मोला चिन्हे रहे, मोला इतना चिन्हे रहे, उठा के पटके, लट्टे पट्टे सांस पांव। कतको बेरा जावंव, ओती जावंव त ओती जा, कतक जान बुलक के पटके मोला, मैं पता से नहीं पावंव, त महूं तो बाप के बेटा हंव का? धर्रा के मैदान में खिलाड़ी मन भकवा गे, बोनस लुहूं कहत रहेंव, फेर पटकिस तहां ले गे, जले कर देंव, काय करते। दीपक, ते ये बता बेटा, ओमे फर्स्ट नंबर कोन आइस तेला? माँ, मोर स्कूल में कोन आ सकथे माँ? तोर बेटा दीपक। आई, बेटा तो मोर वो, मोर नाव ला जगा दे बेटा, मोर सीना चौड़ा हो गे रे, लेकिन बेटा तो मोर वो। बेटा तोर? हाँ। बेटा तोर हे, त मैं नी रहतेंव त ते कति ले पाते। तुमन हाँसथो जी, हमर जी अखरथे। ईमान से, संसार में स्त्री पुरुष के संतान होथे कथे, एह मोरेच कथे, अखरथे जी ह जी। माँ, हाँ बेटा। ते बाबू असन बात करना बंद कर। ते मोर बर खाना वाना बना के रख, तब तो मैं तालाब से नहा के आत हूँ। दीपक, ते कहाँ तालाब ओतका दुरिहा ल नहाए ल जाबे गा? जो गांव से लगे हुए ना, जो बड़े बहारा हे, जो बहारा मोर नाम हे, वहाँ ट्यूबवेल करवाए हे बेटा, बोर करवाए हे। का? हाँ। वो चालू हो गे माँ? हाँ बेटा। अच्छा ठीक हे, जात हूँ, वहीं में नहाए। वहीं में नहा के आ जल्दी। कहाँ जात हस रे? नहाए जात हूँ। चुप। कहाँ जात हस? नहाए जात हूँ। कत्ती में जात हस? माँ। जान दे ना। चुप ना। माँ के नाम में अभी नवा नवा ट्यूबवेल करवाए हे ना, वही में जात हूँ नहाए ला। ओ टुरलू पंप में रे, हैं? सम लगा के पानी नी निकले, ट्रिप मारथे, ते में जात हस रे, टाइम पास के औलाद, हैं? त कते में जाहूँ? मोर बोर में जा, भल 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 निकलथे ते। हाँ, मोर ह ट्रिप मारथे, वो ट्रिप मारथे। अउ तोर हवा भल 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 निकलथे। ए, दीपक के मम्मी। हाँ। बाबू तो चल दिस नहाए ला। हाँ, नहाए ल गे हवे। अउ घर तो सुन्ना हे। घर सुन्ना हे। मोला एक ठन शौक लागत हे वो। चल हट। हट कथे समझे। तोला का के शौक लागत हे भाई? का के शौक लागत हे? हाँ, ऐसे पूछ, ऐसे पूछ तो बताहूँ मैं। बोल ना। हमर घर के परंपरा रिवाज के मुताबिक हम अपन बेटा के थारी में भांवर पारे हन। बेटा हमर पढ़ लिख के लायक हो गे, अउ बहू भी लायक हो गे। हूँ हूँ मत करबे, तोला ज्यादा, तोला हूँ हूँ करना हे तो तीर तीर में जा, झिल्ली मन ला देखबे, हूँ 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 करबे। मैं बोलत हों तेला जवाब सुन ले बात ला। त बोल ना भाई। बहू के हाथ से हमला, ओकर हाथ से एक मुठा प्रसाद पाना हे। गौना करा के लाए के शौक लागत हे, कहत हों मैं। का? कहत हों। हाँ, बने बात ला बोलत हस, अच्छा बात ला बोलत हस। कैसे ओकर बात? का इज्जत हे, ओकर का मान सम्मान हे? घरो घर जाके चटिया बर्तन मांजत हे, घरो घर जाके गोबर कचरा करत हे, ओकर का इज्जत हे वो? हैं? वो बिलई, वो भिखारी, वो भिखमंगी ला नहीं लानन हमर घर में। ओकर मइके में जो भी करे, लेकिन सात फेरा फेरे हे बेटा ह, बरे बिहाई ला छोड़ देबो। हाँ। ओला नहीं आनन। नहीं आनन। अउ दूसरा लानबो। दूसरा लाबो। हाँ, त ते घर में खुसरे रहिबे, अउ गाँव वाला मोर मुंह में पचा पचा ले थूकही। थूकन दे। उसी को लाएंगे। अरे तेरे नहीं सुनेंगे, उसी को लाएंगे। नहीं लाएंगे बोल दे। क्यों नहीं लाएंगे? नहीं लाएंगे। ए, देखत हस, देखत हस, लाएंगे, नहीं लाएंगे, ई कोई झगड़ा हे दादा हो? ओतकच में रिसाए बर जात हे। रिसात हे तो का घर में नहीं रिसातिस का, वहाँ बाथरूम में खुसरे हे। तैं रिसा, हम तोला मना के ले आत हन। नैना मार के भगा दे, नैना मार के भगा दे, नैना मार के भगा दे, नैना मार के भगा दे। तनी जचैला जवान रे है, छाती लड़ा के मार। नैना मार के भगा दे, नैना मार के भगा दे, नैना मार के भगा दे, नैना मार के भगा दे। Hello, mic testing, hello. चटनी शर्मा ये वो गौकिन, जेकरा नहीं तेकरा हेलो, हेलो कर। बंद कर वो, लइका ह आगे, बेटा ह आगे, बंद कर कहत हूँ, तले एती तनिया आहे। ए बाबूजी, काय? जब मैं घर में नइ रहंव, त तैं का करत हस गा? थक लागिस त कनिहा सोझियात रहेन बेटा। अच्छा, त मोबाइल में गाना चालू करके कनिहा सोझियात। त मोबाइल में गाना नइ चालू करंव त का तोर दाई के थोथना में? देख ले, डोकरा होगे तभो ले एकर मोटाई ह नी गे। रे बेटा, तैं मोला डोकरा कथस रे, तोर 10 एकड़ जमीन ला अभी संभाल के रखे हंव। अउ तैं ह जादा फेर दोबारा डोकरा कबे ना, तो ट्रैक्टर ला छोड़ दूहूं अउ ओकर पेट्रोल ला पी जाहूं मैं ह। माँ। दीपक, बेटा, तैं मोर बेटा अस रे, मोर हिसाब से चलबे अउ मोर बात ला मानबे बेटा। ठीक हे माँ, तैं जो बोलबे ओ काम करहूं। हाँ बेटा, तोर जिंदगी ले मैं बना के रखहूं रे, लेकिन बिगाड़ंव नहीं, समझे? तोर बाबूजी ना, तोर बाबूजी कोई भी बात बोलही बेटा, तैं अतका बात बोलबे कि ना पापा ना, ना पापा ना, ये बात ला बोलबे दीपक। ठीक हे माँ। हाँ बेटा। दीपक। बाबूजी। आज मैं कतका आनंद हों। तैं का चीज के लिए आनंद हस गा? आज मैं बरात जाहूं। तैं बरात जाबे? हाँ। काकर? मोर जाहूं, तोर बर मोसी दई लानहूं। का मजाक करथस बाबूजी? बेटा, हमर घर के परंपरा रिवाज के मुताबिक तोर बचपना से शादी हो गे हे, समझे? तोर शादी हो गे हे, अब तैं लायक हो गे, बहू भी लायक हो गे, तो बहू ल गौना करा के लाय के बरात जाहूं कहत। बचपन से मोर शादी? हाँ, हाँ। अउ मोला आज तक पता नहीं। कइसे पता रही? तैं तो तोर भांवर परिस त तैं छेरी पीला अड़के रहे, मी, मी करत रहे। बाबूजी, हाँ। तैं बचपना वाला शादी के याद करथस। हाँ। तोर जमाना के बात अलग रहिस हे, मोर जमाना के बात अभी अलग हे। कइसे? हे नहीं यार, आजकल मॉडल के जमाना आ गे। हाँ, हाँ। लड़की लड़का ल देखथे, लड़का लड़की ल देखथे, एक दूसरे के पसंद होए के बाद में शादी करे जाथे। अब मैं जब भी शादी करहूं, मोर मन पसंद शादी करहूं। कइसे माँ? हाँ बेटा। त तैं ह लड़की ला देख के शादी होबे। हाँ। अउ मैं ह तोर दाई ला बिहाव होय तो टमड़ टमड़ के बिहाव होय हों। रे, तुम मेरे प्रथम बेटा हो, मेरे घर का परंपरा रिवाज तोड़ने वाला, समझता क्या है रे? समझता क्या है? अगर तू बारात नहीं जाएगा ना, तो मैं कुछ खा दूंगा। क्या ला खा देगा? क्या ला खा देगा वो? क्या ला खाऊंगा? ओ कह रहा थे, तेला खा दूंगा। का कह रहा थे, जानत हस? अमलेट। दीपक। माँ। ए हाँ, मोर जबान के कोई महत्व नहीं कहिके कही, अउ सचमुच कुछ खा बइठही दीपक। बात तो सही माँ। हाँ। एक बार ना, एक बार एकर बात ला मान ले बेटा, एकर जबान ला पालन कर ले दीपक। ठीक हे माँ, अगर तैं कहत हस तो मैं गौना बराती जाए बर तैयार हूँ। बेटा, जा बोल दे तोर बाबूजी ला। बाबूजी। जी। अच्छा, मैं गौना बराती जाए बर तैयार हूँ। तैयार हस बेटा? हाँ। लेकिन एक बात हे बेटा। का बात हे? हम गौना बराती जाथन लड़की लाए ला। हाँ। तो अपन आँखी में टोपर बांध के जाथन बेटा। हैं? आँखी में टोपर बांध के बराती जाथे? आँखी में टोपर नहीं बांधबे तो का माड़ी में बांधबे? ये कइसे घर के रिवाज रखे हो गा? का करबो बेटा, हमर घर के परंपरा रिवाज हे। अउ आँखी में टोपर नहीं बांधे ले का होथे? आँखी में टोपर नहीं बांधे ले लइका नहीं होय बेटा। का करबो जी? अजीब किसम के घर के रिवाज रखे हो गा। हम का करबो, हमर घर के मन आँखी मुंदा देवता मानथे तेला। ले, अब अइसे तैं मोर आँखी में टोपर बांध के लेबे बाबूजी बराती, मोर यार दोस्त मन देखही तो मोर हंसी उड़ाही। मोर घर के रिवाज ल काबर हंसी उड़ाही? तोर हा तो सांफी हे रे लड़का, तोर हा सांफी हे। अउ मोर दादी माँ जियत रहिस तो कथरी ल चार दूनो करके बांधे रहिस हे। ए दीपक के पापा, काय? सुन मोर बात ला। हाँ जी। नहीं लाना, नहीं लाना कहिके तोला बार बार हरकत हूँ, बार बार बजत हूँ। हाँ। तभो ले जिद करके बराती लेके जात हस। कइसे? जिद नहीं, नियम से जा। नियम से जात हूँ। ओकर पिताजी जो दहेज बोले हे ना, हाँ। वो दहेज के लिस्ट हे अभी तक मोर हाथ में हावे। तोला थोड़े मांगत हूँ मैं। पूरा दहेज मोर अंगना में आना चाहिए। हाँ, दिही तेला बेच के मंद पी दूँ मैं। तोला मंद पी कहिके नहीं कहा। अरे दिही ते तो आबेच करही। सुन ना ये दीपक के बाबा। हाँ जी। हम ये गांव में बसे हन, छोटे से छोटे कार्य में हमला कार्ड देथे, निमंत्रण देथे। हाँ। घरों घर जाके हम पान प्रसाद ला पात हन। हाँ। त हमर बेटा गौना बराती लेके जात हस, जा, ते पूरा बस्ती ला निमंत्रण दे दे कि हमर बेटा गौना बराती जाना हे, अइसे। ओकरेच बर निकले रहे हों, ते ह मोला 1 मिनट रोक दे। ले जा, जा, जा। ए, गांव वाला दाई, ददा, भाई, बहिनी मन सब कोई ला मैं आमंत्रित करत हूँ, सादर आमंत्रित हे, मोर बेटा के गौना बराती में जाना हे। काबर? आप मन मोला आमंत्रित करत हो, मैं जात हूँ, तो सब कोई के मैं, हाँ, सुंदर, सब कोई ला आदर के साथ आमंत्रित करत हूँ, सब कोई बरात में जाना है। कोई बात की तकलीफ नहीं है, गाड़ी में जाएंगे, मोटर में जाएंगे, बस में जाएंगे, कोई जरूरत नहीं, पैदल जाबो है। दीपक। माँ। बेटा, ये हमर पुरखा के ना देवता कटारी हरे रे, येला बने संभाल के पकड़बे बेटा। कटारी हे? हाँ। बाबूजी। काय बेटा? ये कटारी काय काम आथे गा? पकड़े रह बेटा, अभी देवारी के सीजन चलत हे, मखना छोल के खाबो रे। ए दीपक के पापा, हैं? सुन मोर बात ला। कइसे? तोला बार बार हरकत ले जिद करके बराती लेके जा। जिद नहीं, नियम के मुताबिक से जात हूँ। सुन, हाँ। मोर बात ला। ले चल, चल बोल। बोल ना यार। काला गोठियावं? काला गोठियाबे? का डहर ले शुरू करंव गोठियाए बर? कति डहर ले शुरू करबे? ए हाँ, मोर गांव के दाई भाई मन ला ना, हाँ। निमंत्रण दे के अपन कंधा म बइठार के ओतका दुरिहा ले लेके जात हस। हाँ। त सुन, हाँ। मोर गांव के दाई भाई एक गिलास पानी बर तकलीफ नइ पाना चाहिए वहाँ। बहुत अड़ही हस तैं हा। तोर जइसे समझ गे का? आमंत्रित करे के पहले मैं हा 2-2 हजार के नोट मोर पॉकेट में पकड़ के रखे हंव, समझे? कतका पकड़े हस? हाँ, काबर बताहूँ, चिल्हर करहूँ के ले मन मांगही नहीं। आ सुन ना, हाँ। जइसे ओती ले बराती बिदा होही ना, हाँ। त तें तो मोर नंबर ला जानत हस। जानत हंव, गाँव वाला घलो जानत हे। हाँ, त तें मोर नंबर में कॉल करबे। तोर नंबर में कॉल करहूँ, तोर मोबाइल ला स्विच ऑफ राखे रहबे, हैं? काबर स्विच ऑफ राखहूँ? हाँ, ठीक हे। ले बेटा जा। ले बेटा चल, चलो, चलो चल जी। बाबूजी। हाँ, चलो जी, चड्डी कुर्ता पहनो जी, चलो। ए बाबा, ए दादा, ए दादा। बेटा। का होगे? नीचे आसमान गड्ढा हे बेटा। गड्ढा हे? हाँ, अभी जाके तें हा गड्ढा में गिर जाते, तोर बराती काल जाते, तोर पोस्टमार्टम में भिड़े रहते बेटा। तब मोला त कहीं नइ दिखत हे गा? कहीं नइ दिखत हे। ए, बताते नहीं गा। एला धर बेटा। कति ला? ए दे ला, ए दे ला। ये का हे? हमर देवारी के फरा रोटी हे। ये काय काम आथे? वाह, चटनी पीसथन, सुक्खा लीलथन। चल, चल। ए, गुड्डू। काय भइया? घर कति देख बाबू। तैं कहाँ जात हस गा? ये लाल बछरू लेके गाय दुहे ल जात हंव मैं। चुपे रह। मैं ह लाल बछरू। तोर दोस्त यार मन जात हे, ओकर हाथ पकड़ के चल। अउ मैं तोर बाप हंव, अउ तोर हाथ ला पकड़ के खींचत लुहूं तो कहीं संसार के ओकर बेटा अंधवा ए। बाबूजी का बात ला बोल दिस आज मोला। मैं तो ज्योति से वादा करे हंव कि ज्योति, जब भी शादी करहूं, तोर साथ शादी करहूं करके। अब शादी कोई दूसर से हो गे हे। अगर ये बात ला जानही ज्योति, तो मोला का समझही? आज ज्योति के सामने बेवफा कहलाहूं। ज्योति, आज मैं तोला पा नइ सकेंव, तें मोला माफ करबे जी। अब हे भगवान, जहां भी जाही मोर ज्योति, ओला अच्छा से पति देबे, मोर दसक में बेटी हे भगवान। चलो जी, चलो जी, चलो जी, बाजू, बाजू, चलो, चलो। रा तो का? काय? बाजा ह ओती बंद होगे, अउ तोला का होगे घोड़ा बरोबर? ये ले, ये ले, ये का तरीका हे? अरे मैं दूल्हा के बाप हंव, समझे? नाचत नइ जाहूं, हाँसत नइ जाहूं तो का अइसे करके जाहूं रे? त दूल्हा के बाप हों कहिके गली गली से उंडत जाबे? जहाँ जाना रहिसे वहीं आके खड़े हन। आगेन? हाँ। बाबूजी, हाँ। सुन। ध्यान से सुन, इहाँ थोड़ा तमीज से रहना हे तोला। तमीज ला छोड़ दे हंव, तो अब बंगाली पहन के आए हंव। ये तोर कमीज बंगाली बात नइ करत हंव। कइसे करों? थोड़ा सोच समझ के बात करबे। हाँ। चिल्ला। ए, चिल्ला कुमार। हो, आवाज लगा बाबूजी। आवाज लाल। कोनो जी। हाँ, हावे, हावे घर में। निकलही, निकलही। अरे, अभी क्या है? अरे बाप रे। मामा, हाँ। पाँव परँव का? खुश रहो, आनंद रहो, दांत कान टूटत ले जियो। कहाँ जात हस भैया? कहाँ जात हंव? हाँ? राजिम जात हंव, मुड़ मुड़ाए बर। कोन किसे होगे? कोन किसे होगे? कोनो कहीं नहीं होय। ये बराती हे हमर सब। ये बराती हे। बराती हे? हाँ। काकर घर जात हो? काकरो घर नइ जांव, मोर हरौना धान होगे दाई हो, चलो तो एकन मेहनत कर दूहू के। कइसे? ते नइ जानत हस, तो मैं तोला जानकारी कर दूं। बताबे तभे जानहूं काका। तोर बहन के बिहा ल ते जानथस नहीं? तोर छोटे बहन के शादी जानथस नहीं? अब ओला जानत हंव। हाँ, तो एती देख ले, जान डारबे। हमर बेटा पढ़ लिख के लायक होगे, अच्छा। बहू भी लायक होगे। हाँ। कतका दिन तक से बहू ला तोर इहाँ छोड़े रहबो कहिके, हम अपन बेटा ला साथ में लेके गौना बराती लेके आए हन। कतका हे जानथस? एती ओहा करा ले बगरे हे, एती ओहा करा ले बगरे हे, अउ ओंघा के सुते हे, तेहुच मन बरतिया हे। समझे? 551 हे। अउ मोर कति ल देख तैं हा, मोर कति ल पटापट देख तैं हा। तैं मोर बराती एक गिलास पानी के लिए नहीं तरसना चाहिए। तैं फटाफट, फटाफट पूड़ी बेल अउ सटासट खिला, वो चाहे खाए चाहे मत लीले। तोर कहना तो सही बात हे मामा। हाँ। तोर तो धन हे, सिर्फ मया भर मोर हे। एक दिन मोर बहिनी आज नहीं काली तोर अंगना में जाबेच करही। ये बराती ना आए पहिली फोन करे बर नहीं सके का? 10 बार होगे तोर मोबाइल में फोन करत हंव, 12 महीना स्विच ऑफ बताथे तो का ओकर भीतरी में खुसरों मैं हा? तोर भीतरी में खुसरे बर नहीं कहत हंव मैं। हाँ। अतके बराती लान के बइठार दे हस, फटाफट पूड़ी में सटासट खवा कहत हस। तो? पूड़ी, पूड़ी एक गिलास पानी पिला के मोर में हिम्मत नइ हे। बढ़िया, तैं बता दे तो मैं होशियारी हो गया। तैं बता दे तो हम होशियारी हो गए। हमारे बराती को हम खिलाएंगे। जा खवा। हम खिलाएंगे। जाओ जी होटल में खाना, बासा में खाना, जहाँ बने तहाँ खाना, लेकिन पैसा होही तब, मोर आशा झन करहू। हे भगवान, आज सगा मन आए हे, मन बगर पानी नहीं देथो, समाज सुने कहाँ नोनी हो? काय भैया? पानी निकाल, हमर यहाँ मेहमान आए हे, हमर पानी दे। आज निकाली, हमर घर में कोन गाँव के मेहमान आहे गा? सुनत हन बहिनी, आज न काल कथस, ए मन तोर गौना बराती आए हे। समझे? माँ बाप शादी कर दे हे, ये सगा मन ह, आज तोर गौना बराती आए हे। ठीक हे भैया, सगा मन आही, त कइसे करबो गा? ये पानी देना हमर फर्ज बनथे। ठीक हे भैया, अगर अइसे बात हे त मैं सगा मन ला पानी दे के आत हूँ गा। चल पानी दे। अब अइसे मत जाबे, अचरा ला मुड़ में लगा लेबे। चल दे। हे भगवान, आज भैया मोला का बात ला बोल दिस। मैं तो जी लड़का, मोर इज्जत मोर जान ला बचा रहिस, ओकर से वादा करे हूँ कि मैं तोर पत्नी बनहूँ, अउ तैं मोर पति बनबे करके। लेकिन ये बचपन वाला शादी के बात आज तक मोला मालूम नहीं रहिस हे। अगर आज मैं कहीं मोर भैया के बात ला नहीं मानत हूँ, मोर भैया ये गांव में, समाज में काकरो सामने सर उठा के चल नहीं सकही। ओकर से अच्छा मैं वो लड़का ल भूल जात हूँ, ये में मोर भलाई रही। तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा सनम हो, जीवन अपना सारा सनम। बेटा। बाबूजी। पानी रख के तोर पाँव परे हे, उही हा हमर बहू हे जी। ये तोर बहुरिया हे? हाँ। त तुम्हर पैर ला का छुअत हे कहात बाबूजी? ओहो, ते तो मुसवा खोदरत हे केहे होबे रे। सगा। हाँ। एती आ। ए लोटा ले। जा मत, रुक जा। देख सगा, तोला जाए बर नहीं रोकत हूँ मैं यार। मोर एक झन बेटा हे, हाँ। एक झन बहू हे। मैं एरे गेरे ऐसे समय लेके या ऐसे बराती नहीं लाए हूँ सच्ची मुच्ची। तब बता ना का? 27 नक्षत्र, 15 तिथि, 12 लगन, नौ ग्रह, सात वार, ये सब ला मिला के मैं बराती आया हूँ। शुभ समय, समय सबसे मूल्य होथे। मैं मोर शुभ समय नहीं बिगड़ना चाहिए। तैं मोला यहाँ से 3 बजे के पहले मोला विदाई कर देबे। आज? आज नहीं तो का, 6 महीना राखबे। आज के मैं शुभ समय लेके आए हूँ। और कल ते हे, कल कबे, परसों कबे, त मैं कहाँ से फिर पंडित जी ले खोजे ल जाहूँ? समय मूल्यवान होथे, समझे? वर्षा चूक कृषि पछवाने, समय चूक पुनि किया पछताने। जब किसान हा आषाढ़ ही त धान नहीं बोही, सावन पूर्णिमा में बोही, तो का ओला फागुन में बियासही भांचा? ओला फागुन में बियासे बर नी कहात हँव ममा। हाँ। दुनिया के बहिनी बेटी मन जब मइके ससुराल जाथे, कतका सज धज के जाथे। हाँ। हालांकि एक ठक बनिहार गरीब आदमी हो। हाँ। लइका बर कोई व्यवस्था नहीं करो, इसने मैं बिदा करत हो, काकर में समाहूँ गा? कहना तो राइट है, लेकिन वो तोर कोन हे? बहिनी हे। तोर बहिनी हे? हाँ। मोर कोन हे जानथस? बता ना गा। मोर वंशज ला आगे बढ़ाने वाली माँ हे वो। मोर वंशज ला आगे बढ़ाने वाली माँ हे। अगर ओकर बारे से कोई ओकर आगे पीछे में कोई बोलही ना, तत्काल ओकर जबान ला बंद कर दूँ मैं। लेकिन मोर समय नहीं बिगड़ना चाहिए। तैं मोर बात ला कमी सुन और फटाफट, फटाफट, फटाफट विदाई के तैयारी कर। समझ गे बात? दोहरा नहीं गोठियाओं मैं। हे भगवान, आज सगा अइसे मोला मुसीबत में डाल दिस। कहाँ नोनी? काय भैया? सगा मन के मैं गोठ ल सुनत हँव नोनी, ए मन ल मैं का उत्तर देंव कहत हँव। का बोलत हे गा सगा मन ह भैया? अभी बिना फोन बिना खबर के बराती आहे, पान सिंगार बराती दरवाजा बइठा रहे, अउ तत्काल बिदा कर कथे। अइसने मैं बिदा करत हँव, मैं काकर मुँह समाहूँ? भैया, आज तक तो ये बात से मैं अनजान रहे हँव गा कि बचपन में मोर शादी होगे करके। भैया, आज तैं बोले हस, तब मैं जाने हँव कि बचपन में मोर शादी होगे करके। अउ आज अचानक सगा मन आहे, कोई झाड़ के फल तो नहीं होय गा बेटी बहिनी कि तोड़ के तुरंत धरा देवे भैया। अइसे अचानक तैं बिदाई करहूँ करके भी बोलत हस, कोई सगा संबंधी ला नहीं नेते हस, ते काकर मुँह में समाबे भैया? नोनी, वही बात मैं सोचत हँव। अभी मैं तोला बिदा करत हों, त का कबे? भैया, मोर माँ बाप रतिस दुनिया में त आज सब दुनिया रतिस। अब मोर माँ बाप नइ हे दुनिया में त मोर कोनो चिंता करे। अगर बिदा नइ करत हों, एक दिन ते अंगना में जाबे, तोर बोझा बनही, नइ भेजत हों तो मैं का उत्तर देहूं ओमन ला? ते तैं का सोचे हस भैया? बहिनी, ते तो मोर घर में शोभा नइ आस ओ, ते पराए घर के धन अस। आज जा चाहे काली जा, एक दिन वो अंगना में तोला जाए बर लगही। एकर से अच्छा ना, चल ते तैयारी हो। ठीक हे भैया, अगर अइसे ही बात हे तो मैं वो घर में जाए बर तैयार हों गा। चल तैयार हो, अब मैं कोनो तो नइ नेवते सकों, तोर सहेली मैं रोशनी बुला के लात हों। चल तैयार हो। ठीक हे सगा, मैं कुछ नइ बोलूं, तोर से का बोलूं मैं जी? कहाँ रोशनी? भैया, का होगे का? आज तोर आँखी में आंसू, अइसे का बात हे भैया? होय कुछ नहीं बहिनी, मोर ऊपर ना उसने समय आ गे हे। सगा मन अभी आहे। का? तत्काल बिदा कर कथे। तोर सहेली के मैं का बोल सकथों? मोर घर में कोई आगू पाछू है नहीं हे। सहयोग मोला अतकी मदद करते हे। भैया, हाँ। तैं तो जानत हस ना गा कि ज्योति हा मोर बचपन के सहेली हे ला भैया। अगर तैं हा मोला पहिली बोलते तो का एक ठा साबुन, एक ठा साड़ी नइ दे सकतेंव भैया? ते तो साबुन अउ सोना के बात करथस। रोशनी, तोर घर में भाई बहिनी जिंदगी जियत हों, का चीज ले मोला तो तुमन नइ देत हो। पर सब समय के कीमत होथे। अच्छा ठीक हे भैया, मैं तैयारी करत हंव गा। चल तैयारी कर ले। सगा, रोथस का जी, रोथस का? मोर समाज में प्रतिबंध हे, तोर बहिनी के बिदाई के समय एक बूंद आंसू ल कहीं धरती में चुहा देबे, 10,051 रुपया दंड हे। ये तो समाज के नियम हे। अउ मोर घर के परंपरा रिवाज ला मैं तोला बता देत हंव। तोर बहिनी ला बिदा करे के पहले तोर हाथ से खुद ओकर आंख में टोपर बांध के बिदाई करबे। ये हमर घर के परंपरा रिवाज हे। टोपर बांध के? हाँ जी। अउ टोपर नइ बांधहूं तो? तोर बहिनी ला राख लेबे, बराती में वापस ले जाहूं। समझ गे? ठीक हे भाई, तो नियम काबर में भंग करूंगा मैं? हाँ ले, समझे तो जल्दी जल्दी बिदा करो। रोशनी। हाँ भैया। तैयारी हो तो? तैयारी होगे। बहिनी, अभी मोला याद आथे, मैं का समस्या ल गोठियाऊं, जे भाई के कलाई में राखी बांधस, वो कलाई आज तोला गली के अंदर अंधरी बना के बिदा करत हे। धिक्कार हे तोर बड़े भाई ले। तैं कइसे बात ला बोलथस भैया? आज ये घर से, ये गांव से तैं मोर बिदाई ला करहूं करके बोलत हस गा, अउ तैं बोलथस कि मोला अंधरी बना के बिदा करहूं करके भैया। का मैं मोर गांव के दाई ददा भाई बहिनी मन ला देख के नइ जा सकंव भैया? आज मैं अतका अभागिन हंव गा, ये घर से मोर बिदाई ला करत हस भैया, अउ तैं बोलथस कि मोला अंधरी बना के बिदा करहूं करके गा। बहिनी, वइसन बात नइ हे। ओकर घर के नियम ल तो मैं तोड़ नइ सकों ना, वो मैं का कर सकथों मैं? भैया, अगर सगा घर के अइसे ही नियम हे गा, ओकर नियम के तोला पालन करना पड़ही भैया। लेकिन तैं मोर आँखी में टोपर बांधे बर नया कपड़ा कहाँ से लाबे भैया? ते तो नया कपड़ा के बात करथस नोनी, समझे? एक गरीब आदमी हे, चार अंगुर पेट के कारण ना, मैं जिंदगी ले बर्बाद करके जियत हंव। आज फटे पुराने कपड़ा ला मोर गले में हवे ना बांध के स्वीकार कर ले बहिनी, स्वीकार कर ले। जुग जुग जीबे तैं रहिबे, सास ससुर के अंगना। पाँव में कांटा झन गड़बे बहिनी, सदा राखे तोर तन ला ज्योति हो। भैया गा। छूट गे तोर भैया। दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस, जाए बर हे परदेस, जाए बर हे परदेस, ओ बहिनी। छूटत हे संगी संगवारी, छूट गे तोर घर दुवारी, छूटत हे संगी संगवारी, छूट गे तोर घर दुवारी, छूट गे तोर दाई ददा के अंगना। जाए बर हे परदेस ओ बहिनी, जाए बर हे परदेस, जाए बर हे परदेस ओ बहिनी। मामा। हाँ जी। एक ठा आप मन ला मैं भीख मांगत हों गा। का बात के जी? मोर बहिनी ला आप ला बाप समझ के तोर कोरा म बइठारत हों। जो भी मोर बहिनी गलती करही ना, बहिनी बहू नी समझ के आप मन बेटी स्वीकार कर लूहू गा। बड़ा सुंदर बात बोले, एमे कोई नाराज होए के बात नहीं है जी। एक काम है, दो चार दिन के बाद में आप मन के दे बहन जो है और दमाद ला हम आप मन के यहाँ देखे बर भेज देबो। और नहीं आ पाही कुछ काम के वजह से, तो आप मन आ सकते हो जी हमर घर, कौन से फर्क के बात है? का? सरसों ठीक है। हाँ, चलो सुंदर लगा के विदाई करो। जाहूँ मैं। भाई, एक मोर पाठ में भाई ने बहुत बहुत खुशी लगी, आज बहिनी के पाछू भाई पाए हूँ। आप मन पढ़े लिखे लड़का समझदार हो जी, काकरो चारी चुगली बाद में आहू मत। अउ जिंदगी भर एक गाड़ी के दरवाजा ला भूलहू मत। जाओ भाई, मस्त खाओ कमाओ, जाओ। हेलो फरमाइश, आप हैं श्रीमान जगदीश नागवंशी, आपकी तरफ से 30 रुपए की सादर सप्रेम भेंट आए हैं। हमारी समस्त नाच संस्था की ओर से आपको सैकड़ों हजारों की बेटा। बाबूजी। तोर माँ बोले हे। का बोले हे? कि ते आधा रास्ता में आके मोर करा फोन लगाबे, मैं बरतिया मन बर व्यवस्था करहूँ कहे। त फोन लगा देन गा? फोन लगाते हैं, मोबाइल भी पकड़े हों, लेकिन तोर दाई हा तो 8 दिन के 8 दिन ओकर मोबाइल के सिम ला बदलथे। नंबर मैं बताथों, मोबाइल निकाल अउ बटन दबा। बटन दबाए बर कथस रे, जेला नहीं तेला चबक के मोबाइल ला बिगाड़ दूँ, पता चल जाही। अच्छा बताओ। बताबे नहीं तो का गोठियाबे? 91 91 78 बिल्कुल राइट। 35 जी हाँ। 98 हाँ। 56। Thank you बेटा। Welcome. तोला का करे बर गा? तोरे बाल टनाटन हे। आई, ये काकर नंबर हे दाई, तोर सबो टनाटन हे कथे। हेलो। हेलो, कौन? हेलो। के बोले हेलो? मैं जानकी हरव, जानकी यादव। ठीक है, चल घरेच में लगे हे। अउ ते कौन हस? मैं तेरा डौका भादो हरव। छी, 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 एक कनी बात करे के सभ्यता नहीं हे तोर करा, जैसे पाथा तैसे बोलथा। ते दीपक के पापा हरस का वो? नहीं, ओकर ममा बोलत हूँ वो। ये दीपक के पापा। काय? अब्बड़ दिन में तोर सन मोबाइल में गोठियात हूँ, भारी सुंदर लागत हे गौकिन। हाँ, हाँ। सुन ना। कैसे? वो जतका दहेज बोले, पूरा दहेज आथे या नहीं आथे? अरे देखबे दहेज ला खुश हो जाबे, गाड़ी में, मोटर में, बस में, खाली फुल भरे हे। याद तो हे? आथे। अउ सुन ना। हाँ। कतका बराती हे, पूरा बराती के गिनती लगा, मोला बता। 551। 551 बराती हे? हाँ जी। ठीक हे, ओकर हिसाब से मैं चावल डलवात हूँ, व्यवस्था कर डारे हूँ वो। का व्यवस्था हे यार? ये घर में रिहिस ना एक ठन बकरा, हाँ, हाँ। ओला मरवाए हूँ। घर के ला? हाँ। त मैं काला चराहूं रे? अई, तोला चरी के परे, सगा पहुना के व्यवस्था ल पहिली देख। पीपर डारा ल ते खाबे हैं। भइगे, ये सुन ना, ये दीपक के पापा। कैसे? गौकिन अब्बड़ दिन में तोर सन मोबाइल में गोठियात, भारी सुंदर लागत हे गा। ले ना, ले ना ये। बेटा बहू ला आधा रास्ता में खड़ा कर दो। ले ना, अब मोबाइल में चरक। आई, काट दिस का वो? काटे नहीं हो, मत करे हो। आ गेन बेटा। आ गेन बाबूजी। हाँ। माँ ला चिल्ला। ए माँ। हाँ, कैसे बात करथस गा? कैसे गा? थोड़ा सोच समझ के बात करे कर। कैसे? मोर माँ ला माँ कथस। मैं ओकर नाव होही कहत हूँ रे। आवाज लगा। ए, आवाज लगा। बम तो नहीं है बेटा, काला फोरहूँ रे। कहाँ घर में हस वो? दीपक के पापा। काए? आई आ गे? नहीं, छानी में चढ़े हो। नहीं वो, मोर पूछे के मतलब ये है, हाँ, कि लाने ला गे रहे वो बिलई, वो भिखमंगिन, वो जरही ला लान डारे का, ऐसे बोलत हूँ मैं। हाँ। कोनो कर पागे का वो एको कनी? काला? काला नहीं। कैसे कैसे गोठियाथस ते ह? काय गोठियात? बने गोठियात। मंदरस खा, नहीं तो गुड़ खा, नहीं तो शक्कर ला भर ले दे। अरे बेटा बहू आहे सुंदर, गांव के दाई दीदी मन ल कथे, "चलो बहिनी हो, चलो दीदी हो, चलो भैया हो।" बेटा बहू आगे हे, अरघनी परघनी करके लाबो कहिके थारी सजा लेते, थारी में आरती जला लेते। ओही आरती में अतके अकन गुलाल ला राखे रहते अउ तोर थोथना में बदबद ले बोत के बस्ती डहर निकल जाते। हम सारी व्यवस्था करबो, लेकिन रा, हमला एक नजर देखन दे, ओकर बाद में व्यवस्था करबो। एक नजर देखबे, मैं तोला फ्री छोड़ देता हूँ, और एक नजर ला सदा के लिए फेविक्विक में बंद कर दे वाला। पहले घुस दरवाजा ले। तो छी, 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 छी। काला छी के वो? काला छी। छियन दे ना वो। बने दिखत हे, बने पाबे। तोला बार बार बोले मैं नहीं लानँव, नहीं लानँव कहिके। तो का हो गे? हैं? बने दिखत हे का मोर बेटा के साथ में खड़े हे तो? का हो गे? हैं? का हो गे, का हो गे कहत हस? मोर बेटा कैसे दिखत, राजा पीला असन। हाँ। हैं? अउ ये साथ में खड़े ये भिखमंगिन अजरही ना बने दिखत, बने पाबे। तोर बेटा ह राजा पीला हे। हाँ। अब बहू ह बिलई हे। त? तोला गौना करा के लाने तो ते कतक मार सुंदर रहे। का हो गे? गाँव वाला मन कहाँ हे? चितरंजन, ते छत्तीसगढ़ के कोना कोना घूमथस, तोला लड़की नहीं मिलिस रे? कति डबरी ले जरहा भेदो ल फंदा के लाने हस। आंखी कान ल मुड़रा के चलत हूँ मैं। सुंदर ओकर का कथे स्वागत करे बर छोड़ दे हे, अउ यहाँ उत्तरकांड पढ़त हे। भइगे, करत हन स्वागत। तो दीपक। माँ। ये ले बेटा पानी। ये दादा, ये फड़फड़ही नहीं ते दिमाग खराब करता। ते मोर सामने में बल मत ढुलाबे, बता देत हूँ। ते कैसे करबे, कैसे करबे? मोर बेड टूट गे, नहीं तो सिक्स मार रहते हूँ। ये ले बेटा पानी, आगे में है, आगे में है बेटा। ये ले, ओ ले, ये धोती है, ये धोती है, ये दे, लग गे, ए ले, पा, पा, पा। का होगा? तोला का होगे? सांस टूट जात रहिस रे तोर पापा के। हाँ, तहाँ ले ये ह अकोसी फंसाई सब खींचिस हे मोर सांस। बाबूजी, काय? ये पानी ला कैसे करबो गा? ओला दोनों कोई बरोबर बंटवारा करके गदगद ले नहा लो बेटा। ते कैसे बात करथस गा कि पानी ला दोनों झन कैसे नहाबो? हाथ पैर साफ करे के। कति ला धोए बर? ये दे मोर दूल्हा दे, मेरू तो दे। चल। अब देखत रह भड़भड़ही, जतका दिन तक से घर के हम मालिक रहे, हाँ। हमर नाम में दौलत रहिसे। आज से ये घर के मालिक बेटा और बहू हे। ये पूरा संपत्ति सब बेटा और बहू के होही। हम आज बेटा बहू ला राज तिलक सप्रीत कर देबो। का? कहत हूँ। हाँ, बने कहत हस, सच्चा बात ला बोलत हस। कैसे बोलत हस? जे कमरा में हमर पुरखा के देवी देवता, हमर माता पिता हे, ते कमरा ल एला देबो? हैं? हमर जिंदगी रहत ले, शरीर में सांस रहत ले, ए घर ला कोई ले नहीं, ए घर में हम रहबो। रहना वो तोला कोन मना करे? हैं? अरे, सब ह अपन नावा नावा ल देखथे जानथस। हमन जतके दिन तक से रहेन, अब बेटा बहू रही हन, ते काला सदा दिन रबे। बेटा, ये घर तोरे बेटा, ये दौलत तोरे, ये संपत्ति तोरे, और हम भी तोरन। ये दौलत, ये संपत्ति, ये प्रॉपर्टी, सब तोर, और हम भी तोर। देख बेटा, हमर जिंदगी के रहते तक दो रोटी सुबह शाम हमला तेहा सुरता करके देवे, और तोर दाई भारी भूख होथे बेटा, एकर सेती